देवदेवो भगवान् भास्करो महसंनिधिः गायत्रीनायको भास्वान् सवितेति प्रगीयते। तस्याहं कवचं दिव्यं वज्रपञ्जरकाभिधं सर्वमन्त्रमयं गुह्यं मूलविद्यारहस्यकम्। सर्वपापापहं देवी दुःखदारिद्र्यनाशनं महाकुष्ठहरं पुण्यं सर्वरोगनिवर्हणम्। सर्वशत्रुसमूहघ्नं संग्रामे विजयप्रदं सर्वतेजोमयं सर्वदेवदानवपूजितम्। रणे राजभये घोरे सर्वोपद्रवनाशनम् मातृकावेष्टितं वर्मभैरवानननिर्गतम्। ग्रहपीडाहरं देवी सर्वसङ्कटनाशनं धारणादस्य देवेशि ब्रह्मालोकपितामहः। विष्णुर्नारायणो देवि रणे दैत्यां जिष्यति शङ्करः सर्वलोकेशो वासवोऽपि दिवस्पतिः। औषधीशः श्रीदेवि शिवोऽहं भैरवेश्वरः मन्त्रात्मकं परं वर्म सवितुसारमुत्तमम्। बहुनोक्तेन किं देवी कवचस्यास्य धारणातु इह लक्ष्मीधनारोग्यवृद्धिर्भवति नान्यथा। परत्र परमा मुक्तिर्देवानामपि दुर्लभा कवचस्यास्य देवेशि मूलविद्यामयस्य च। वज्रपञ्जरकाख्यस्य मुनिर्ब्रह्मा समीरितः गायत्रीं छन्दयित्युक्तं देवता सविता स्मृता। मायाबीजं शरच्छक्तिर्नमः कीलकमीश्वरी सर्वार्थसाधने देवि विनियोग प्रकीर्तितः। शिरपातु ॐ सूर्यो मन्त्रविग्रहः ॐ रुं तं ललाटं मे ह्रां रविः पातु चिन्मयः धूमेनैं पातु नेत्रे ह्रीं ममारुणसारथिः ॐ हौं अं श्रुति पातु सः सर्वजगदीश्वरः। डं धं मुखं पायाद्यं योगीश्वर पूजितः तं भं दं धं गलं पातु नं नारायणवल्लभः। पं भं भं मम स्कन्धौ पातु मम महसां निधिः यं रं लं वं भुजौ पातु मूलं सकनायकः। नं नं मं मे पातु पृष्ठं दिवसनायकः अङ्गामिं नीमूरुं वापिं पादिं पातु तमोपः। दं धं तं दं धं जानुभास्वान् ममावतु पं भं बं भं यं रं लं लं जं झेमेयं व्याद्विभाकर। शं शं सं हं शः पातु मूलं पादौ त्रैतनु हं यं नं नं मं
मानो मां सरावतु निहनेन् दक्षिणे पातु दैवक्लाबुररेव मः पश्चिमे मांसि पातु वायव्यल्लंशदिश्चर तुङ्करे पातु बहुपायदे शक्तापुषिजिर्तक होथम् अङ्कातोमिहिरो मामहस्कां जरपदिभे एहादे प्रिस्करः पातु मट्था मे मां दिनेश्वरः सारं वेदिकुः पाकुडिशिहेतिस्कुरातोटिः सर्वत्र सारो सोलः पातु महं शब्दमैकः अये राजपुरे जोकनिरादेक्षपुषेङ्कतु संदामे चक्षरिरोदर्पां तु मां सिरि पौरभुः ऊनैरगवीचः सवयं सरोवतमाखयान् ह्रीं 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 नः होसं ह्यासं सोमोहं सोवटात् सरडक सजसानिपातन जडचूलखरत्सं कडात्तयर्मङ्गुलराय वो विसविपातं ह्रीहसं वषट्कद धां देयुं दधनुं तथकणु